नासिन अॻिते वधंदे अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त दौलतपुर सफ़न जे अनाल हक अकेडमी में स्ट्रेस मैनेजमेंट जे उनवान सां वर्कशॉप थी गुज़रियो, जंहिंमें वॾे अंग में नौजवाननि शिरकत कई। वधीक तफ़सील GM लाखो जी हिन रिपोर्ट में। दौलतपुर सफ़न जे इनल हक अकेडमी में इनोवेटिव यूथ फॉर चेंज जे तावन सां ज़हनी दबाव खे कीअं कंट्रोल कजे जे उनवान सां हिकु ॾींहं जो वर्कशॉप थी गुज़रियो। IYC जे हेड राजकुमार ऐं काइनात ज़हीर लेक्चर ॾिनो ऐं ज़हनी दबाव घटि करण जूं मशक़ूं करायूं। उन मौक़े ते आवाज़ सां ॻाल्हाईंदे प्रोग्राम ऑर्गेनाइज़र मोहम्मद रमज़ान बुरड़ो, ट्रेनर IYC जे हेड राजकुमार, काइनात ज़हीर ऐं वर्कशॉप में शिरकत कंदड़ नौजवाननि चयो त अॼु असां हिते ही प्रोग्राम कयो आहे स्ट्रेस मैनेजमेंट। हर नंढे वॾे ॿार खे ॾिसूं था त उहो कोफ़त में आहे। जेकॾहिं पीउ उनजी का नंढी फरमाइश पूरी कोन थो करे, मोबाइल नथो वठी ॾिए त ॿारु ख़ुदकुशी करण लाइ तयारु थियो थो वञे। पसंदि जे रंग वॻो नथो मिले त असांजो ॿारु चिड़चिड़ो थी ऐं ग़लति क़दम खणण लाइ तयारु थी था वञनि। त इन सभिनी शयुनि खे इहो छा आहे, इहो सॼो हिकिड़ो स्ट्रेस आहे। असां सभु जो असांजो मुआशिरो अहिड़ी उन स्ट्रेस में फाथो आहे अची जो उन जे निकिरण जे लाइ कुझु त करणु खपे। सबसे ज़्यादा इस वक्त नौजवानों में डिप्रेशन, एंजाइटी पाई जाती है कि हमारे जो नौजवान हैं वो खुदकुशियों की तरफ बहुत तेज़ी से बढ़ रहे हैं। तो IYC के तमाम दोस्तों ने ये चीज़ महसूस की कि हम नौजवानों को उनको मोटिवेशन दें, उनको बताएं कि जीने के और बहुत ज़्यादा रास्ते हैं और बहुत ज़्यादा मंजिलें हैं, क्योंकि पाकिस्तान में 67% आबादी नौजवानों की है और सबसे ज़्यादा खुदकुशियाँ नौजवान भी करते हैं। तो IYC पूरी सिंध में कैंपेन चला रहा है जिसका नाम है आओ बात करें के नाम पे। पूरी सिंध में हम ये एंजाइटी, स्ट्रेस मैनेजमेंट, डिप्रेशन, पीस ऑफ माइंड पे और खुशियाँ बिखरने की ये छोटी सी कोशिश पूरी पाकिस्तान और पूरी सिंध में कर रहे हैं। हैदराबाद से हम यहाँ तक पहुँचे हैं सिर्फ ये मैसेज देने के लिए, यहाँ के लोगों को ये अवेयरनेस देने के लिए कि कोई भी काम करें, आप कहीं भी निकले, कोई भी चीज़ बुरी नहीं है, हर चीज़ में फ़ायदा है और अच्छी है। और ये IYC हमें मतलब ना तो इसके कोई हम पैसों की लालच में कोई काम कर रहे हैं, जस्ट हमारा यहाँ पे आने का मकसद ये है कि आप लोगों को मैसेज दिया जाए, ख़वातीन को ये मैसेज दिया जाए कि अपने आप को बदलो। अवेयरनेस सेशन्स थियनि था दौलतपुर में ॾाढा घटि थींदा आहिनि। इहो मूं जेको आहे दौलतपुर में फर्स्ट अहिड़ो सेशन जेको आहे अटेंड कयो आहे। मूं अहिड़ा काफ़ी सेशन्स अटेंड कया आहिनि, पर दौलतपुर में इट वॉज़ माई फर्स्ट एक्सपीरियंस। त उन जे लिहाज़ सां जेको एक्सपीरियंस मुंहिंजो रहियो आहे इंतिहाई बहितरीनु आहे। जेको असांजो ट्रेनर हो उहो मतिलबु काफ़ी इंजॉयमेंट बि ईअं कोन हुई त सिर्फ़ु ट्रेनर ॻाल्हाए पियो या असां सभु ॿुधूं पिया। इहो हो त इंटरेक्शन हो, सभु पाण में मिली पार्टिसिपेट पिया कनि। त इन जे हिसाब सां ॾाढो बहितरीनु एक्सपीरियंस रहो ऐं ॾाढो सुठो, ॾाढो मज़ो आयो। इहो सॼो ॾिसी ॾाढो रिलैक्सिंग इहो सॼो सेक्शन हो। ऐं हूअं असां यूट्यूब ते या किथे ॿिए मोटिवेशनल ॾिसंदा आहियूं लेक्चर्स वग़ैरह, त सिर्फ़ु लेक्चर्स हूंदा आहिनि, को मज़ो कोन ईंदो आहे। पंहिंजे पाण सां असां उहो कोन करे सघंदा आहियूं। त हिते पंहिंजो पाण जो ॿुधाइनि था ऐं रिलैक्सिंग आहे, काफ़ी एक्टिविटीज़